रहलू भोरवा में रोवत रहलू भोरवा में। ए भौजी काहे खाती आज रोवत रहलू भोरवा में भोरवा में। हुचुक के चलत बहारू काहे हुचुक के चलत बहारू का भइल तोहरा गोरवा में भौजी। ए हो भौजी ए भौजी काहे खाती आज रोवत रहलू भोरवा में भौजी काहे खाती आज रोवत रहलू भोरवा में। आज रोवत रहलू भोरवा में भौजी काहे खाती आज रोवत रहलू भोरवा में। आज रोवत रहलू भोरवा में भौजी काहे खाती आज रोवत रहलू भोरवा में। माँ शक्ति रिकॉर्डिंग स्टूडियो शमसी नेपाल।